सोचल हई बना दी परादा बा। ये कने आई दादा का ये उठते सुतते ले तड़ी ना कि कुछ नाश्ता पानी बनाए कि केहू खाई चूरा भून दे तू त इतना आदमी खाई त ई सब बनावल जरूरी बा। तो का करी ना ननद बुची ये तो देख के मांगतनी पर्दा बा यही पर लिख दिल में वहाँ के भैया के नाम तो का करी कैसे दी मम्मी बताई तो बदनामी ना होखी जी जहाँ हंसी सब लोग कि लिखल बाटे प संजय लिखल बाटे वहाँ के भैया के नाम आई लव यू लिखल बाटे तो कैसे बताई दे दी बदनामी ना होखी जी मम्मी मांगत रहे। हाँ कहतन के भाभी दे दो ना अच्छा लागत टे ऐसा बेचाला ना कने ना मम्मी देखी तो ठीक लगता। हां ये कने अब कैसे सीखले बड़ू हेने से होने गइल बा। अपना गावे रही ना मम्मी सखी बनात रही जब सीखत रही। हाँ ना ठीक भाई कने अपन तबे नु हमरा में खूब मत दियो डॉक्टर वाइसन सुइया ना जी मम्मी तबे नु कने रहते जी डर लागेला कने तबे नु सब कोई कहता कि तहार त पत्तो है कने हुनर मिलल बिया देखत का तना त बेन से के बूची जी के दे देनी जी मम्मी ले जाले तबे नु ओकर ससुरवा नाम होता कि बुझे आइल बिया तो करा के करत तब का हमनी के ना दिहल जी मम्मी त के दी बताई ना ये कने सब के हुआ ऐसा ना सोचता बताव। चल ठीक बाटे आ ओकरा के बना के क दिन में बनी है कने मम्मी औरी 2 दिन में बन जाई जी मैं मार देले बनी बीच में के तनी मनी मारे के बा जी मम्मी ये कने। हां एगो औरी बना दियो बका सब तुप देम जी। ठीक बा मम्मी बना देम का करे बा पालानु। हां जी मम्मी इस सब से ना मम्मी ई तो पर्दा हो जी बक्सा तो पाई बड़ी निक लागता चह हम कहीं बका सब तुप देम ना जी मम्मी भले को हम तो सुजनी मार दे हम ओ तो पाला बक्सा उक्सा। हां तो वही कर दियो ठीक लागी नहीं तो कोई की कोनिया के बक्सा। हां जी मम्मी तनी हम जा तनी तू बिन ठीक ना आ जल्दी बिन के रख दे चलो हने सब्जी काट। ठीक बा मम्मी चली आव तनी ठीक बा जा तनी हम गोबर पानी करे ठीक बा। ठीक बा मम्मी खाना खइला हनी। हां ये कने खइला है खाना जानते बाड़ू के सुबह हमरा ना खाइल जाएगा। हां बिन के जल्दी ध द। ठीक बा जाते बनी बनावे मम्मी का बनी जी दलिया बैठा द। ठीक बा सब्जी लौका के बना दी ना ना का बनी का हो भजी का जी तैयार होके कहाँ देता हूँ आज जा तनी न तनी बाजार दीदी बनावत है एगो पारा द हमूल किन दे तनी के बना दे हमरो बस तू देख जरा नहीं कर लू का हो अभी हमार भौजी बनावत ताली गड़बड़ सड़बड़ हो जी खराब तो जी तो हम एगो सोचनी बनवा ली ही अभी ससुर चल जी तब तू अपन बनवाई है। हां अभी 15 दिन बाद तो सोचली कितना अच्छा बनवा के पर रख ली ठीक बा आई मारे में चर्चा लगावे लगा। हां तो ठीक बा तो बनवा ली तबे हम बनवा ले। हाँ आ देखबो कर लो कोई जल्दी जल्दी नाम ना होला अब कहे नहीं कि हमर बड़की भौजी बनवा के देले बले कहे नहीं कि हमर भौजी बनवा के देले बजे तोरो नाम ला हमरा बनावे आइबे ना करला ये से न कहते दीदी ले बनवा लेम तो कहते ठीक बा बादे में हम बनवा लेम। हां तना ओइसे न कहने कि अपन भैया ले सीख ल आ तनी सिखाए हम कहीं के कहतल सही में हां काहे के? अकल है कि वो कहां गेल भाई की बड़की भाभी रोटी बनावत न रही बनाते हैं। हां बनावत हुई हम हाँ तब तन की जाता नहीं हम तन की जान दो भौजी हमारा आदत बना दिन भर में 4 बेर में चाय पिए के बना दी ना हम जाती बना देबे ना तो हम बना देते हैं ना तो नहीं कहे कि हम दिक्कत कर दे हम जाते नहीं अपन बना लेबे चाय ठीक बा। ठीक बा ठीक है कहता है चल जे मुहा के अपन लेके तो हमने के तो कबो ले बनत रहे दीदी कबो बना देम घर ही में ना रहे के बा वहाँ के चल जाइम तो हमन एक ना नाम होई जा तनी हम अपन काम करे पकौड़िया में डाल दी हसन गोरिया तो देखबे हां हिती बा 3 गो तोड़ देम तो हो जाई। मम्मी इहे का कोबिया तुरम जी हये कोबिया तुरम। हां अभी में भातियो नहीं खे धइले जी कने हिती बा आ नहीं खे जी है कहां बाटे में बाटे देखो, कुछ नहीं देखो खे बा। बग जाई किन के लाई ये कने हिती निकली 3 पाछे में तो दू गो ना जी मम्मी जाई खरीद के लाई दुकान पर से ई बाद में बड़ तुराई ना अभी भाती धइले बाटे छोड़ दे कने 2 पैसा बचाईबू त तहनिए जानी के फायदा हम तो चल जी। हां खाली रहो बचाई लही का सोची ना जी जाई किन के लाई जी ए भौजी देखई कर हमार बनैलू हो का पर्दा बा हां बैठा अभी बनैलू आ जी आ त ना जल्दी कैसे बन जाई जी का वो अक्ताई रही ना जी जल्दी जल्दी बनावा भौजी। अरे आ तू देखो तनी मम्मी जब देखो तब हमरा के उबी आइली रही ना काम करो अभी खाना पीना अरे हमरा पतो हिया के अखिया फोड़ देबी का बनवा तो बनावा मत तू तो खाली पतोहिए के मानते रे मैवा हमारा के मानबे ना करली ये ऐसा बोल में जाए दी छोड़ दी ना जाए पकौड़िया के बेसन वसन तैयार कर दिल बन जाए लाई ना कोबिया
किन के ठीक बा जा हमार तले बनावा तू बाग जीरू की नावी जादी पकौड़ी छने एकरा के दे देना बनावे वाला तो आए हमरा लूर नहीं के ना कुछ के हां बस हो गइल लूर नहीं के मगर देखो इनकर ई हमरा को भी आइले रही ना दिन भर जी ई कैसे बोलो मार के लोलबा थोड़तई तोरा ले जाके बस ससुरे न तोरा जाके 15 दिन अभी टाइम तनी मनी अपन से मेहनत कइल जरा जी बनावे ना आइले तो कैसे मेहनत करी तो तो अपन लूर पे उतरल जला दूसरा से अब उबिया दे एकदम हां देख ए कोने जे लूर नहीं खे त नाना थड़ी पर रंग हरियर का डाल दे हो जे आहे राम आई हमर बिंदे गिर गई जाय दी लेंका मम्मी सटम ना देखते बानी तू कहिया ले बनावा तलू बाजी ना ना टाइम जी 15 टाइम बाद मत बना पकौड़ी जाके बना के कुछ के लूर नहीं खे मगर हौले जिम छोड़ी ना मम्मी जाई ना को भी लाई जाते हैं कोने जा तनी छोरवा ले आवतनी बजरिया लेके आवते हैं। हां 50-60 गो रुपए ले हता ठीक बा ले ले बा खुदरा ना जी देखो ते वहां के बगलिया में होई त ले आई हां ले आओ बबुआ के देखिए बगलिया में होई ओ हीरो हमर छोड़ के जाला 50-60 गो 150 कर हर में सब रहेला धनिया बड़ी निक लागता खाए लाओ तो कन्या लावा ठीक बा आवा तनी दुआरिया पर धरावा तनी देखो तनी टुनटुनवा के दादी जइहन त उनके संगवा चल जाए ना बेटी पतो के कुछ खाए के मन करला तो सास के देवे के फर्ज बा मम्मी रुक जाई हां लेबा फर्ज बा ना देम त इहे बेटी पतो बहक जइहन जाके बहरी झाके लगेहन त का होई तनी चले अभी ना बोली जति अपन कहाँ चाची ले जाता कहे जी? बना के आ कहाँ जाता है कहां जात बेटा चाची घर जाता नहीं कहे बनावे के बाद में जम चाची घरे चली कपड़ा तन छत पर उतार दे तो बाक मुंह मारो कपड़ा के हम जाते हैं पर्दा कहाँ उतार दी? दी आ कहां से तनी तू हमर नहीं खूब बनावत जाते नहीं ओही से तो देरी से बनावत कि तनी और 10 दिन रहो हमनी के मैं किने चाहत के रवा जाई अपना ससुर रो रहे त कितना नीक कितना निक लागेला लगला हंसी ना बोली ना एगो ना दे बानी ए से तो बना के धर देतलू हमार बाग रही अभी ढेर दिन वैसे मम्मी ना कुछ धीरे कहे धीरे दी बनता। छोड़ दी कहलही कि मैं कहां गइली है गोइलनी पकौड़ी के कोबी मंगला हनी पकौड़ी बनाए के हां तले हमारे तो बनियो जाई बस जी रो का हरदम करत रही ना जी जतिन लोग छिले के बाद बाक कैसे करलू तनी टाइम पे तो बना द बक रहे दी ठीक है बाजा जतिन लोग छिले के बाद आ चली रो लगा कपड़ा चली उतार दे छत पले आ? छत पे कपड़ा बा कपड़ा ने भोजन हम ना उतर हमर बहुत टाइम तो कहाँ जाता नहीं अभी आ चाची घर जाता नहीं बाद में जम चाची घरे तू हूं ना चल तार अभी कपड़ा चल, उतार दे कपड़ा उतारी ता। हमरा के मुंह आ देबू तू काम नहीं खे घरे चाची घरे बढ़ के मैं घर जात रही ना जी नमस्कार प्रणाम खुशबू सिंह नमस्कार प्रणाम गोड़ छुके गोड़ लगती हम काजल मोरिया नमस्कार प्रणाम हम हने नीलू मोरिया नमस्ते प्रणाम हम बानी पुष्पा सिंह देखनी है जौन हमनी के वीडियो बनैनी है जाए एक सामाजिक वीडियो रहे परिवार में ई सब होला कि देखबे कइनिया कि नना देखो विदाई होत रही माने जाए के दिन धरा के बा 15 दिन टाइम बा तब हो जाई से कैसे अपना पर्दा बनवावत रही और रह के एको सामान बनवावत रही तैसे करे के चाहिए जे भी घर में हुनर बाटे तेज बाटे तो एको सामान बना देवे के चाहिए ननद के दे देवे के चाहिए ताकि भौजाई लोग के ससुराल में ननद के बड़ी बड़ाई होला कि भौजाई दे लहड़ी के देला हो तो भौजाई दे लहड़ी तहार कोई पर्दा के पूछी के देला हो तो का कहबू भौजाई देलाई हाँ कह दिया छोटकी बड़की दोनों जन के एगो के शिकायत ना करे के चाहिए चलिए एक साथ लेते हैं जब विदाई अगले वीडियो में फिर से मिलल जाए यदि वीडियो अच्छा लगल तो दिल से लाइक करम शेयर करम कमेंट करम